हाँ मास्टर साहेब हरिओम छोटू सब आदमी आ गए अपने बगीचा में। कहिए से मन उदास भइल रहा, आज चंचल स्वभाव भइल बा, आज मजा होता। नया फैमिली मेम्बर के हम इंट्रोड्यूस कर चाहते छोटू रिकित के बड़ भाई। आइयो बहुत शानदार लगे रिकित लेखा। अभी बा कि घूमे फिरे आइल बन जा हमनी के, दुख के घड़ी बहुत आइल है। अब जाके 2-3 दिन बाद तनी मनी मन शांत भइल बा, बढ़िया भइल बा। ऐसे हमनी के घूमे फिरे आइल बन जा कि तनी मनी ऊपर उठल जाओ, कुछ दूसरा टाइप के सोचल जाओ ना छोटू, चंचल होखल जाओ। क्या उतार चढ़ाव जीवन में तो हमेशा लागल रही, लेकिन अपने को क्या रहना है, खुश रहना है। क्यों मामा बा भाई वो लंगड़त जौन काम कर दी हमनी के दौड़ कूद के भी ना हो पावेला हमनी से हो कभी नहीं से हो सकत बा। एक पीसे बबुआ जहाँ हरिओम पाना छोटू पाना हो जाए, आग न लगी तो का लगी, आग तो लगबे न करी। हम ही एगो वेला बानी की बस रिकॉर्डिंग करते रहतनी, कुछ करतो नहीं, मने मने गरी आओ तो हो हमारा दोनों ठीक नहीं खे। लेकिन क्या कर बना चले रहता सब हम लगता कि सब ठीक है सब बढ़िया बा, लेकिन कुछ तो गड़बड़ बा, कुछ तो गड़बड़ है दया। मनी छोटू तो चल गिलो बाइक पे बैठ के, कि हम लोग बहुत लेट होत रहा। हमनी के भाई खेत पे अपना रहे नहीं, कुछ देर हमनी के शांति मिल रहा बहरी बैठ के, तनी कच से बाहर गाँव के नज़ारा इहे बा। अब जे घर में रहता तो फिर ओकरा उहे वो मज़ा ना मिल पाई गाँव वाला। हमनी के भाई घूमे नहीं जा, हमनी के खेत बधार हो आइल जरूरी बा हमनी के। तो यह अभी शाम के टाइम होता, अब पीछे लौकत हुई नज़ारा रुआ सबके, सनसेट एकदम शाम के समय बा, इवनिंग बाई रुआ का शॉर्ट देखा होता नहीं जा। पंकज भैया से वो पूछना कहले हैं कि तने उठा दी, तो जाते उठावे खातिर मौत के लिए बहुत जरूरी बनू। तो तब पहुँचो तने देखिए नज़ारा, सूरज भवन कितना बढ़िया से दिखता रहे। तो हमने क्या गिन अपना गाड़ी भेरी, गाड़ी भी है दे हरिओम बना है दे साथी। अब जाए के तैयारी भी है घरे, हाथी रेडी भी अपन घरे जाए खातिर, हमनियों को रेडी बनी जा। तो बस अब चलल जाओ, फिर कुछ होई तो रात के अब देखावल जाई, और बाद रुआ सबके बीच में प्रस्तुत कही जाई ना हरिओम। और वह सब आतंदी से देखते हैं जा, लेकिन कमेंट नहीं जा करो, कमेंट करी जा, कमेंट करी जा महाराज। बच्चा का दिल रखल जाला, मन तुरल जाला लइकन के। हमइयो के मन कर कि तनी पढ़ी जा कि केहू के अच्छा लगता है क्या बात बा। हाँ तो सब कमेंट करी जा जो भी बात बा, उससे तनी मोटिवेट होकेला, एनर्जी मिलला अंदर से। तो कीजिए आप लोग। क्या नहीं क्या करते ना, ये पीछे देखा है हमन ये ले जाए खातिर गए हैं। और ये इतना मजा होता गाँव में देखी है। सनसेट अपन पूरा इवनिंग, और पीछे खाद पूरा भी आता है। हरियाली कितना बढ़िया लगा, गाँव की हरियाली। अब गाँव में जाके नीचे ओके तो मास्टर साहब बाणे पूरे गांव के हो गया बीजे बाटे फोन करके बोले के पड़ता है कि भैया के भी मास्टर साहब के भी बोल दे। हमनी के आएगा विजय बा हमारा गोलू के पूरा गांव के आई बा एगो मास्टर साहब के छोड़ी के। तो भइल है फोन करके बोल दिया जाता है कि उनका कि बोल दिया जाओ, फोन लगाओ तनी रोना सबके सामने कि मास्टर साहब के इनवाइट कर देस, कि इहो बेचारू खा लिए ना तो इनको दिक्कत होई नु। सही बात है, सही बात।
कहनी है कि दे दे मैंने मिंटू साहब मंगल है 500 रुपया कम से भैया बाप दादा गुहमुद खैले ही लॉलीपॉप खाइए वाह रे वाह लॉलीपॉप क्या हो लॉलीपॉप हरिओम कुत्ता के खिया रहल बा लॉलीपॉप स्पेशल लेके अइले हैं बगेन से एकरा जंतर का हो गइल बा हां ई होने कर गाय मोल में ओए खा तरस एकरा मांस लौकल बा कहां से लॉलीपॉप खाई एकरा मांस मदिरा लौकल बानू यही से लॉलीपॉप नहीं खाती पाँच छः दिन के बाद एक आदमी के हमने के ब्लॉग में लावे वाला बनी जा जे हमेशा ब्लॉग में लौकत रहा है लेकिन फिर जन घटना घट गई है उनका पिताजी के देहांत हो गई है और बाद खूब इमोशनल हो गया लड़का तो हमने के बुलाओ तन जाए कुछ हंसी मजाक हो खो बाहरी बैठल जाओ तो मन शांत हो खो गीत भाई आ गई बने लड़का उदास रहा बहुत दिन से आज भइल है कि आव तू बैठल जाओ बातचीत कल जाओ क्या एकरा बिना सुना सुना लागेला भाई आज छोटू बा अपन काल इंट्रोड्यूस भइल है आई सामने देखी जा धूप उग गइल बा मौसम पूरा चारों तरफ देखी धूप लौकत हो गई लेकिन एगो 3 गो ऐसा आदमी के हम देखावत तनी ऐसा आलसी आदमी के कि वो अभियो आ गीता पता रहे देखी जाई ये तीनों आलसी के आलस से कभी हो सकता हाँ आलस जेकरा में होई उ लकड़ी तुर के आग जराई कबो इहो बात सही एकर आलसी के काम ना हां बस ई हो गेले आदत हो गेल हमनी आग तप तप हाँ। वहीं से घमो में आग तप के बस हाँ। बात तो सही बा ये जवाब हम हारी मानी गई सही कहला सा ए कुकुर आवत रहे हो दे आगिता पे देखी है दे कुकुर आवत रहे आवो ये पुअरा के कुटी कटाता गाड़ी लागल भी है सामने जन पुअरा बात जला खेत में धान वाला रुआ सबके हम देखैले रही एक बार उहे पुअरा के कुटी कटाता और फिर ये कुटी चल जाई गाय के खाए खातिर चारा के रूप में तो ठीक बा काल मिलल जाई नई सोच नई उम्मीद नई एनर्जी के साथ फिलहाल के लिए जय श्री राम। जय श्री राम।